चारी वडी धुंड रेचा। रामेन चारी वडी धुंड रे, लक्ष्मणेन धुंड रे, पण सब आपण यम यम छ। छ, छ, छ। पण येन विचार करेवाळो मनक्या चावच। चावच। कोनी काई? आवनी। संत केलाग, शोधितो मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी, आपुल्या अंतरी। सेवालाल महाराज की जय। अवतारी जेतालाल की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। गुरुवर विजयानंद महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन। की जय। दामणीती छोडलिदो ढोर ढोर भाया। ए भाया बगडी वाळो रे। हा, हा। ए दामणीती छोडलिदो ढोर ढोर भाया। वा रे जोडी। ए भाया बगडी वाळो रे। आतुची रे भाया गुरुदेव खास। ए भिया। तो पर मेलताणी सवास। मारी नावेन लंगाले जो पावर। पगडी वाळा। हा, हा। 3755। दामणीती छोडलिदो गौदान। जसो बोले लागा जंगलेर मोर। वा रे हीरा। हा, हा। डुंगरेर माई बापू सरायो ढोरा। बाला गोपालेरो मेळो किदो रा। जसो चले अवतारे लार मोरा। हा, हा। आहो। सेवा भाया, जंगलेर माई ढोर चरायो। चरायो, चरायो। ढोर चराता चराता। काई वा? धुड़ेरो शिरा। हाव। भाटारो नंगारा, पानेर थाळी। बळान आवाज आयो। काकरी झांज वजायो करताणी आपणेन हाई साहित्य मळोच। मळोच। मळोच पण केनी केनी आजी कोनती कळो। कोनती कळो। कळे सारू भजन छ। हावा। महाराज केलागो बाबा, भजन ते अमंगळवाणी, नरका जाणे चुकेना। जाहीर छेनी बापू। हावनी, जेर सारू संत केलाग याच साठी। हावनी। प्राण, प्राण प्राणाच्या वेळी. वा, वा, वा। हा। कळो येईल अंतकाळी प्राण प्राणाच्या वेळी. हावनी। कोनी? हा। रातील निराळी रांडा पोरे सकळ. कोनी काई? कोई आपण आवळ गवळ झावडा तांडो हेतो बापू। हा। जीव कासा विषयेर जना कोईतरी गे काई? कोनी। बेटा, बोडी, नाती, पोत, गण, गोत कोई हे? कोनी हे रे बापू। काळाची आवडी सोडविला। पडेल भवा जीवा सोडविला तेव्हा। कारण के कोई छडायवाळा छेई, याडी बाप बी छडायनी। आवनी। आन भाईबंद बी छोडायनी। छोडायनी, छोडायनी। कारण का आयता एकले जायन जाणू लागत, एकले जाणू लागत एकलेन। करतानी ना याच साठी का मुकेर माई जाता जाता भगवान राम कृष्ण हरी। वा, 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 वा। कोण काय भगवानेरो नाम लेता लेता जायचं। याच साठी 88 येर सारू करेर छ। आपण हाई मिठो गोड जेवण करना काय कारण येरो कोनी, याच साठी केला होता अट्टाहास केला गो। शेवटचा दिवस गोड व्हावा केला गो। ये नेत्रेती आचो देखीचाय। वा। कोनी काय कानेती आचो सांभळीचाय। आणि मुंडेती नाम हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ केला। नाम लेता लेता प्राण छूट जाणो। हावनी। जना याच साठी वरो गोड हेगो गोड। हेगो। हे भजन सांभळन हमारो हरिभक्त परायण साहेबराव महाराज गोदावरी तांडा, गोदावरी तांडेरो सरपंच, वोर सामती 51 रुपया वो दिनो एक खाते ईश्वर वोन आने खाते दे करन म सद्गुरु चरणी प्रार्थना करू छु। करन केच आत्ता निश्चितीने आपण काई छ, संसार हा दुःखमूळ चौबाजूस विंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ छा। ये संसारेर माई। आणि अब उन निश्चितीने पावलो विसावा, खुंटलिया धावा त्रसनेचिया। कोनी काई? कौतुक वाटे झालिया वेचाचे। वा, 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 वा। नाम मंगळाचे येणे गुणे। तुका म्हणे पर्वणी नवरी अन आता दिवस चारी मेळी खेळी। खेळी मेळी छ। कारण ये अभंगेरो भावार्थ आता रेदा, अंगेरी विषय सामू वळा, अंगेरी विषय सामू। तम लाखो रुपया दो, कोटीती खर्च करो, ए बापे सरीको चेहरा मळच काई? मळेनी। मळेवाळो छेई। एक बार मनक्यार मूर्ती चलेगी, कीर्ती लार रेगी, कीर्ती। रे। मारे बापे सरीको बाप मळच काई जागे, मारे जागे मा। बोला। सारी गुनो वेजावाचा माफ, तीरथ वरे पागे मा। अरे पागे मा। भारी वेला रोखी दो संसार। ए, मारे बापे सरीको बाप मळच काई। सारी गुनो वेजावाचा माफ, तीरथ वरे। भारी वेला रोखी दो संसार, कलम लागी। आहो। हाई भजन सांभळन हमारो नामदेव रूपला चव्हाण मारे भाई सामती 21 रुपया वो दिनो एक खाते ईश्वर वोन आने खाते दे करन म सद्गुरु चरणी प्रार्थना करू छु। सातोसात हा, देवराव रेकू चव्हाण, ये बापुरो नानक्या चिरंजीव, ओरे सामती 51 रुपया वो दिनो एक खाते ईश्वर वोन आने खाते दे करन म सद्गुरु चरणी प्रार्थना करू छु। करन केच। मारे बापे सरीको बाप मळच काई जगे म? मळेनी रे, मळेनी। बेटा करन हात फेरेवाळो। हा म्हणे। बाप छे रे, बापेर छाया चलेगी। चलेगी, चलेगी। कोनी काई? हा म्हणे। अब दुमार मळेवाळे छेई। हा। मारो लाडल्या, मारो गोलू करन केवाळो बाप छेई, बाप मळेवाळो। झाडी डुंगरेती देका, वनवासेती। वा, वा, वा। संसार थटायो देका हुसेती। अरे, वा रे वा। येन चलेगो छोडन रे, आहा। मारे बापे सरीको बाप मळच काई जागे मा, रे जागे मा। आहा। मारी वेळा रोखी दो संसार, तीरथ वरे पागे मा, रे पागे मा। 72रो काळ सेन चाटवच नी। काळेर माई। रानेर डुंगरेर माईरी भाजीपालो आपणेन पुरो कोनती। कोनी पुरो बापू। दुसरेर काई का वनवासेर माई। हावनी। शिंदी फोडन मारो वडील हमनेन पोस मेलोस। वा, वा, वो वा। काळेर माईती, वो काळ आठवच केन, शिळे टकडा मांगन खादे। कतराक वर्षेर शिळे टकडा जको बुरा आयवाय लोक द। वा, वा, वा। खाताणी दन ये याडी बाप पोस मेलेच रे, हाऊ काळ आज आठवच काई? आठवेनी बापू आवा। करण। हावा। सारी गुनो हेजाच माफ तीरथवर पगेम। वा, वा। बेटा, वा। कतराई बी भांडकुतळ रे द, केरी लढाई लायवाळ रे द, बापेन याडीन वाटच काई? वाटेनी, वाटेनी बापू। मारो छोरा छेई वसो करण कर। छेनी कच बापू। ऊ कत बोलेन गियो हाई केदस। हावनी। कारण वकील किंवा जज वर न्यायाधीश वत न्याय करते, पण याडी बाप वर बेटारो गुनो माफ करनाकस। माफ करनाकस। वसे याडी बाप मळेवाळ छे, याडी बाप मळेवाळ छे। जेन वनवासे माईती संसार थाटे माटेती आबे ताणी कोसान लायो, नाती पोतेन नौकरी लगायवाळो, असे बंगला बांधेवाळो। हावनी। बापेर पुण्याई लागस, याडी बापेर आशीर्वादेती हाई घर। हावनी। ओ बंगलार माई बेसेन मळ, बंगलार माई बेसेन मळे। अनसाबाई रिशे मावरी त्या बाल। एकलीच बेटी सागरबाई केरुस केला, हमारा नाम किमगी। हाई कोनी बाई? कोनी, कोनी छ वो बी छेनी। कोनी। करण केच चार बेटी तीन बेटारो बाप। आज ये मंडपेर माई छेचा। ये मंडपे मा कुण कुण आयच? हाव। पामण आय, सगा सेण आयच। हावनी। बापू बिना मंडप ठालो रे इरणिया, कुआ उतारे आंगणिया, कुआ उतारे आंगणियो। आज मंडपे मा कुण कुण आयच? ए, आय पामण सगा सेण आयच। हाव। तोना देखना भाई रोवता इरणिया। सुनो सुनो लागरो अंग। करण केच तारे बिना, बापू बिना सुनो आंगणो लागरो जीरा, आज आंगणो ठालो लागरो, ठालोच। लागरो। हाई भजन सांभळन हमारो गुरुबंधु गोपीनाथजी महाराज। हावनी। वरे सामती 51 रुपया आवश उदिनो एक हातेती, ईश्वर वन अनेक हाते दे कर म सद्गुरु चरणी प्रार्थना करू छु। देखो एक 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 पामण चले गे। लिंबा। हावनी। आत बारी लागरी ती अब गोपीनाथ महाराजेर वेळेस। आ सीताराम तो हेट आडो पडगो, काय को तो बाई बापड़ीम चले गो तो ए बाई यो पको नाम को हाई तो आपणेन आईनी भिया। आपण हाई जाग छोडानी, टेस्ट छोडानी कोनी काई। हावनी। करताणी केच, अरे जसो जसो समय छ, एक आजको पंढरपुरेर माई चले गो म। आन चंद्रभागाम आंगोळी कर लिदो, आन जान चलो जाऊं कोरीन लागी ठोकर, ठोकर लागी जको ऊंद पडगी। हावनी। अब काई कच सहज पडे। अन दंडवत घडे केला हो। आऊ नवस्तेत गीती, दंडवत करेन गीती। जु काई हे जावच, जु काई हे जावे। कारण केसुबाई मारी शानुबाई, अन आपणो बापू दिसायो काई? बोलो, आपणो बापू दिसायो। ए केसुबाई, ए शानुबाई, ए आपणो बापू दिसायो काई? ए आपणो बापू दिसायो काई? केरे घर बाई गियो हिया पामाळो। 3 मिना 25 दन आज रेणो। आज वेगो काई ए। हा, हा। ए केसुबाई तुळसाबाई छ तांडे माई। शानुबाई देख मारी ढोळकेवाडे माई। आमळो हे ताणी उगियो काई? वा रे भाई। आहो। केरे घर गियो हिय। तांडेर माई दी भेने छ। आणि ढोळकेवाडीनी एक छ। आणि एक दक्षिण तांडार माई छ। छ, छ। कुणसे भेनेरे वत पामणो हेन गियो हिय 3 महिना 25 दन केरेस, कोई 15 दन, कुणसो खरो पकड़िया? हावनी। विठ्ठल, 15 दन क? 3 महिना 25 दन केरते। 25 दन काई? हा। बरोबर छ। अब विठ्ठलेर के पर बरोबर छ नी? अब तांडे मायरो रेख देख करेवाळो, साबित लेख लिखाण करेवाळो ऊ छ। हा, हे भजन सांभळो न। सुरेश। सुरेश प्रभू चव्हाण, उंदुर सामती 21 रुपया आज वदिने एक हातेती ईश्वर व नाने खाते दे कर म सद्गुरुचरणी प्रार्थना करू छु। करण के छ, कुणसी भेने रोज गयो हिय। हा। बापू चलेगो, होटो आयवाळो छे, होटो आयवाळो। बापूर मूर्ती चलेगी, कीर्ती लार रेगी, कीर्ती लार। अरे। करताईन के छ। वो तळायेर माई आंगोळी कीदो उत्तम महाराज। नंगाण हांडीर माई शिजाडी छी। म जको कचोळ मिलेन खाऊं छू वन। कोनी काई? तारो नंगाण कचोळी न चव लेताणी जर खादो तो मार नाम बदलान पाड। खाव, खाव, आपण माळ कोनी काई? तोन जमेच नी, तू लारा जायची, अंग धासीची यार, वाट तर काय दिनी, वाटेन चाल, वाटेन। जाओ। आंगोळी किदे। हा वा। महादेव आणि पार्वती। वा, वा, वा। आणि वो एकांतेर माई आंगोळी करताणीन वो तळायेरन शाप दे दिन ते। हा वनी। जो माटी विय, हा, बाई वे जाय। कोनी काई? जना हा। दशरथ राजा आंगोळी करन बाई हेगो। हा। पण कुणशे देशेरो, मगध देशेरो केला हो। मगध देशेरो राजा रोमपाद नामेरो। वो बाईन झलेगो, बाईन। लेगो। देव याई चायच, देव पायी चावच। हा। हा। देव आई चावच रे, देव पायी चावच। वरे साऊ आत्मा घवाई चावच। असो राजा चावच, राणीन पावच। असो। राणीन पावच। असो राजा। हो, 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 हो। देव आई चावच रे, देव पायी चावच। वर सौ हाय आत्मार घवाई चावच। असो राजा चावच, राणीन पावच, राणीन। उत्तम महाराज, अवगो राजा देख पेकली दो बाईन। जंगलेर माई बाई कोई छेनी केना। बाईन घरे मा ले जाऊं कचा असो। हा, हा। हा, हो, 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 हो। हा, ये भजन लेट छोड दिने, इंद्रो नेहमी देखतो, हा बाई ये, बाई ये, गोदडी शिडेनच चणार भाजी खुडेन। हायनुच। उत्तम महाराज, सोई साहिती। एवढी ती काका भतीज छा। भेन काई? हा, नंगाळ रांधूच केरोस आपण। रांधेत, रांधेत। कतराक नंगाळ वरो सिजाड लिया रे। एकदार तरी, हा, खोडी छे फिको नंगाळ खायवाळो छ। करताणी ना। देशेन झलेगो, देशेन। लेगो। दने ती दन, दने ती दन वेगे। 12 महिनार माई। हाव। गणपती बाप्पा। मोरया। मोरया। कोनी काई? कोनी काई शांता तो हेगी रे, बरोबर छ। 12 महिन्यार माई छोरी हेगी, छोरी छ। हेगी। तू वर काई देखरोची मारसाम? हा, तू वर मारसाम देखच मत आज करण। असो, देव आई चावच रे देव पायी चावच। हा। वर सौ आत्मा घवाई चावच। असो राजा चावच, राणीन पावच, राणीन। पावच। सुमंत प्रधान मधुकर लामेलतो आताणी। सुमंत प्रधान काई दळभार लेताणी निकळो। व्यंकट महाराज, हाई रामायण छे, एकच भाऊ प्रकार भाऊ अनेक अनेक फाटाफूट मेलेस। एकेर माईच काई देखू करीसी तू। तू अर्थ केतोयस, सारी तालुकार माई फरतोयस, वातेन वात एकच छ काई वाट, बक्कळ फाटाफूट मेलेच वन। फाटान जायवाळ व्हिये तो वो वाटेन जावणू, जायतो व्हिये तो। नी तो केनी कोनी। म केरो शक्तीरो अर्थ कूचू, तू केची भा हमनेन बी मान्य छ, पण तोन काई कोनी, तो पर बक्कळ तुटन पडे, आपण दोई एकच छा। म तोन काई कोनी क्याळो रे बापू, पण इन जरा समजन, सोचन आंगेरो पग फुकारन मेली चाय जना सावधान जाव, सावधान। छुटी हवेली मारी। ए पराणी रे। शेवटी कलेना। ए आपणे खातिरा अमेला बंधायो। आपाई जाणारा हो। काई जगाला सोयो। छूट चालो रे लकडी। छुटी हवेली मारी। तार बेटान। आहो। हाई भजन सांभळन हमारो भाई विश्वनाथ पांडुरंग चव्हाण उंदुर सामती 11 रुपया, उंदुर सातोसात शेषाबाई ज्योतिराम चव्हाण, ये हमार बोडी सामती 21 रुपया। ओ दिनी एक हातेती ईश्वर वंदून आणि एक हाते देकर म सद्गुरुचरणी प्रार्थना करू छु। कारण केच रे साहू बंगला बनाय आपणे मने पर। हावनी। अन आब माई सोयेर टाइमेन आपलो बंगला कत छ ई महाराज के दिनो जना। हावनी, कत जाय। अर मिनार वारीर माई जाज भडान पंढरपुरेन जा मत, कत्ती जा मत, मसन वटान बेसो केरो छु। वा, देखो रे, अब और सामने आपणो घर अन उच मिनार वारीर माई जाज, पाई वारीर माई। कोनी, कोनी, राख लगाड़ो डिलेन बेट रोवतस। मिनार वारीर म जायवाळो उच रे, वन मत कळो छ, वर बोलेन अवघड मत करो। वो कोनी जावाळो, आबू राख लगाड़न बेसाळो। राख लगाड़न वो केरो जको खरोच छ। 8 दाड़ेम तरी एक कणा तरी वो स्मशान भूमीर माई जान बेसरो आहे आपणो तत्व छ, घर हो आपणो छ। कारण पराणी आरे, लकडी तुराटी सराणी आरे। छुटी हवेली माडी, तार बेटान बोडी, शेवटी एकलेन जाणो, एकलेन जाणो। मने परेरो घर बांधे। काई बंगला बांध मेले छे, बंगलार माई बापू रेतो नी। हा, रेतो नी। कोनी काई? हाव। सारी दाड़ो खेते माई तुरी काटो कस तुरी काटो। तुरी काटन घर आयो न दसेक दुकेरो निमित्त हेगो। और हातेर पेरणी हेगी दोड़ जारे। अर्धांगी वायु चले गो, एक दाड़ेर माई होटो ले आय देख रे। हावनी। दर 10 वरस लोक जको घरे लोकुन कदरा नाके। हावनी। पण बापू हमार एक दी दाड़ेर माई चले गो। वनकच मरण, वनकच जाणो, वा, वा, वा। वनकच याच साठी अट्टाहास। वेला पडो कोनी मागले परिहार, पुढे नाहीशी न होतील दर्शन। एकच वेळ केला गो। एक वेळ वर काई तोय पुण्याई हिया। हिया। करताणी ना, ए आपणे खातीर महला बांधावे। वा रे ढोलक्या। आपई जाके जंगल सोया। छोडी चालो रे। छुटी हवेली। तार बेटान। आहो, मनक्यार हाव परच। हा। मरण मरच कोनी काई। हावनी। पछ एरे सारू आबेताणी बोलो। मार शब्देर माई कती चूक भूल हेगे तो साबितेन माफी मांगन कार्यक्रमेन आता थांबूचू। पवारारो सेवा।